हे ना ना हेलानी हेलानी आउ थरे जिबा घंटा है मत छिड़ा कर छिड़ा आठू गंठी बिंधिलाई तुम सेमती गुड़ा कहीं हो कहीं रागुच कहल ये थरक हूँ लास्ट ये शुण मुझे पचे पचे स्लो मोशन जी दौड़ दौड़ी आस तुम काखेई दबा माइकिना हाथ धरतेली 7 जन्म ए जन्म माइकिना मोबाइल धरिया पड़े हौ दे जा आस दीदी बी केयरफुल दीदी दिहर रूम जति नारी सेति से एंजॉय कलानी এইটা চালিগলা পরে শীত দিনটা ভারি কষ্টরে বিতুছি কেতে দিন আর ইয়ে হিরো বাড় ডেইবি দেখিয়া সান টকা বৌমা কম করছন্তি নকুল এ নকুল কুল ঘরে কম কেই নাহান্তি ସବୁଠି ଯାଇ କଣ କରୁଛନ୍ତି ଦେଖି ଦେଖିଆ ସେଇ ନକୁଳ ଭାଇ ଡାକୁଛନ୍ତି ନା କଣ ତମେ ଏଠି ଭିଡିଓ କରିଥାଅ ମୁଁ ମୋବାଇଲ ଟା ଷ୍ଟାଣ୍ଡ ଲଗେଇ ଦେଇ ଯାଉଛି ମାଲୋ କେତେବେଳେ ବଡ ନନା ଆଇଲେଣି ଦିନ 12 ଘଡ଼ିକୁ ରାତି ଘଡ଼ିଏ ଘଇତା ଭାବି ମୁଁ ଦେଢ ସୁର ଉପରେ ଚଢେ ସବୁବେଳେ କନ କନ ଛନ ଛନ ବୌମା ସମ୍ଭାଳିକି ରଖ ତୁମ ଦଉନ ବୌମା ଛାତ ଉପରେ ଏଠି କି ବେପାର ଚାଲିଛି ମତେ ନିଜକୁ ଭାରି ଖରାପ ଲାଗୁଛି ବଡ ନନା ଘରେ ବସିକିରି ଭାରି ବୋରିଂ ଲାଗୁଥିଲା ତ ସେଇଥିନାକି ଗୋଟାଏ ରିଲ କରିଦେଲି ରିଲ ଚକରେ ତମେ ରିଅଲ ଜିନିଷ ଦେଖାଉଛ ଏ ବଡ ନନା ତମକୁ ତ କହିବା ପାଇଁ ଡର ମାଇଲାଣି ତମର ସିଏ ଅଣ୍ଟା ନା କଣ୍ଟେଇ କୋଳି କଣ୍ଟା ମତେ ଭାରି କାଟୁଛି ए नन्ना मो बापा माँ मते केते श्रद्धारे फूल भलिया बड़ करथिले आपण मते फोपाड़ी दउचंती ତମେ ସେଇ ବଗିଚାର ଫୁଲ ଯାହାର ନାହିଁ କିଛି ମୂଳ ତମଠାରୁ 100 ଗୁଣରେ ବିଚ୍ଛୁଆତି ବାଇଡାଙ୍କ ଭଲ नन्ना आपण राति सारा जाई कोठी होउचंती गेल किंतु मो आगरे आसी देखे होउचंती जेमती हीरा सुना ठारू बेसी तमरो मूल्य तेडुसुर मुहरे दबाब आज तुम बाप भाई डाकिया पड़ो आर गोटे कौन फैसला करा पड़ो भाई मते क्षमा कर दियो मो पाटरू बाहरी पइला तेडुसुर यही भाया हवा दरकार मुक्ति पकेबू मुझे नड़िया भाया मो ऊपर सीना टाण मो भीतर है स्नेह सदार बन मु कौन ता बापा बोक सतरे फोन करी मुझे छुआटा डरौली ना पेटटा कहीं काल ठार गड़माया नागुची मुझे पोखरी पानी आसे